तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज आए हवन गंगरेल बांधा। देखा, अभी पानी तो नहीं है एको कन, मतलब ए तरफ से बंद है। तो चलो, आप मन ल मैं ओ तरफ जात हूँ, अंगारमोती तरफ, अउ ओकर जो है साइड तरफ, जेती खाना वाना बनाथे, अउ ओती आप मन ल हमन पार्टी करबो, तेला दिखाथन, अउ ओती थोड़ा से नहाबो उबो भी। बाकी पानी पूरा सूखा है दे। तो हमर धन्नो रेडी है, अउ चलो चलथन अब हमन ओती बर। त संगवारी हो, हमन एकरा पहुंच गेन दे, मस्त दे। ए जगह में हमन बनाबो। पिछले दरी हमन एक दरी आए रहेन, त हमन ह लगभग ओ जी भैया मन नहात हे, तेकरा हमन बनाए रहेन, ओकर रेत उत मस्त रहिस, लेकिन अभी ए दरी का है, थोड़ा गंदा गंदा हो गए। त अभी हमर बोरिया बिस्तर निकल के हमन बनाने वाला हन आज टमाटर, फ्रोजन मटर है, अउ शायद अउ पता नहीं कुछ चटनी है, अउ चावल है, अउ कुछ कुछ एक, हाँ, एकर चूल्हा बनाबे, चूल्हा बनाबे मस्त दिखत है। तो चलो चूल्हा बनाथन, लकड़ी लान रहेन हमन थोड़ा बहुत, अउ एक आका लकड़ी लाना है, लेकिन सबसे पहले गर्मी लागत है, हमन कूदबो पहली से। अरे पत्ता लाने खाली बर, तब सब्जी सुधारे थे कुलीफा, सब्जी बनाबो। चलो, पत्ता ल बनाथन, वो है, बस, एला अउ मटर थोरे टुरा। संगवारी हो, चलो, तो साथन ये हमर दोना रेडी हो गए, जेमे भात ला खाली करबो। ये तोपना है मस्त, इसे तोप दे, रख दे, रख दे। अरे कुलदीप भाई के यही नहात हे, यही मेर खाबो खात हे। हमर चूल्हा रेडी है, अभी भात खाली करबो अउ यही में सब्जी बनाबो। चूल्हा जलत है, चूल्हा जलत कि नहीं, तेला देखते हैं। चलो, आज खाली करके बनाथन, चलो। तो संगवारी हो, हमर एदे चावल खाली हो गए, रख देने दे मस्त। ये खाली हो गए तो मस्त रख देथन, अउ एला तोप देथन ऐसे। तो आगे मस्त है दे। ये टिफिन को रख। ठीक, एला एमे चपक देथन ताकि उड़िया मत। उसी के ऊपर। ठीक, एला धोथन पानी। अरे हमर सब्जी मन घलो सुधरे नहीं पाते, मिर्चा घलो सुधरे नहीं, अउ का बनाबो। तो संगवारी, हम मिर्चा फोरन चलती, मिर्चा बस ला रहे हैं, नहीं जान। संगवारी हो, हमर मिर्चा चल रहे फोरन में, फोरन में हमन मिर्चा बस ला, सरसों उरसों कहीं नहीं लान, अउ खाली मिर्चा बस, मिर्चा है, नमक है, टमाटर है, अउ ये है, अउ नींबू है। एला भुंजा देथन हल्का से, फिर डालबो फ्रोजन मटर। चलो डालथन फ्रोजन मटर। ये गया फ्रोजन मटर। पूरा डाल। धो डाले ना हमन पहली के। हाँ, पत्थर गरम। ए, ले। लगा। अभी घलो डालो। ले, बड़े बड़े लकड़ी मिल गए हमन मस्त। अरे, इसको थोड़ा सा। संगवारी हो, अब बारी हमर टमाटर के। तुमन ला एक चीज बतात हूँ, मैं कुलदीप ला कह रहे हूँ कि पार्टी की जिम्मेदारी तोरे भाई की के, तो का धर के आए है? नमक बस धर के आए है, ना मिर्चा है, ना हल्दी है, ना जीरा है, ना कहीं है, बस टमाटर और नमक बस डाल के हमन ह सब्जी बनाते हैं। देख लो हमर गरीबी ला, अतका गरीब हो गए ना हमन ह, ना ले तक नहीं हमर दम, अतका अभी सोचे नहीं हन। चलो कोई नहीं, दिक्कत नहीं, नमक है, स्वाद है। अब मांगे जाबे तो फिर तो जा लगी, थाके लगी जबरन। से अच्छा बना के खाओ चुपचाप। तो संगवारी हो, हमन हा अभी चीज करा देखे हैं, का दिखी तेला दे, ये का हरे गांजा। देखो मस्त एक एक चिंगी है। एला साग में डाल देखो कैसे लागी देखता हूँ। ये डालम भैया, साले नशा के मारे पलटे रही, वो दूसरा है। ए हो जी, गड़बड़ हो जी। गांजा उंजा नहीं पीना है भैया। ए रख रे, मत पी रे, मत बताऊँ रे। डाल भैया आगे मिला। संगवारी हो, हमर चटनी हा भुंजात हे, त एक आध पानी डूब के आथन हमन हा। ए कचरा कोन फेंक दिस रे, कुलदीप हरे। एला फेंकथन साइड में। एक पानी हमन हा पानी में जाग देथन। आहा, मस्त बैठना है इही में। अब खाना है, सावधानी पूर्वक जाना है भैया। ये भैया। मिनी गोवा। मिनी गोवा, ये है मिनी गोवा, देख सकते हैं गाइस, ये है मिनी गोवा। का के दिखत मने हाथ, सोना चांदी, हीरा मोती। आहा, कति करे जाओ रे बाबा। भाई मगरमच्छ आथे कहिथे, हमन निकल के पेट्रोल खाही। गड्ढा नहीं जान भाई, अतके गड्ढा हे। चलो भात ला देखथन पहले का सीन हे तेला। त भाई हो, हमर सब्जी बन गे, ए झोरहा वाला बनाथों, हमर सब्जी एमे बन गे दे। ये देखो चटनी, अउ ओकर साथ साथ एक ठो खुशखबरी हमन ला मीठा मिल गे, देखो दे। ओती कुलदीप हे करिस हे, अब पूड़ी हे, पूड़ी ला भी खाथों, ओकर बाद नहाबो, ओकर बाद खाबो ए भात ला। तब तक के झोरहा हमर घलो बन जी, सूप, चना के सूप। तहूँ खाबे का जी? चला आ भाई, या वो तो पानी पिए जात लगथे। तो चलो जल्दी कर नहाथन, ओकर बाद जाबो। तो संगवारी हो, हमर कुलदीप भाई ह दे का चखन मारथे दे, पूरा पानी डाल दे त का मतलब होइस गाँव में गा? पानी डालथन तो। अउ नमक डालबे? पूरा नमक मिर्च। अउ हमर भात ते साग ए दे हे, तो ओकर नहाबो त रेडी होही चलही। कैमरा शायद गंदा गे, देखा था थोड़ा चखिस भाई, दू चार ठा मोर बर रख देबे ना। एक ठो ही लगाऊंगा। एक ठो कइसे कइसे खाही का काला का समझ नहीं आथे। ये देखो, एक ठन मिर्चा लगा दीस, अउ बीजा तको हे, बीजा ल तको निकाले नहीं जाने हे। अबे मिर्चा, मिर्चा कौन फेंकता है भाई? त संगवारी हो, हमर एदे पूरा भात साग रेडी हो गे। एदे कुलदीप, ए तो भैया बिल्कुल जेठालाल बिना खाए नहीं भात। हम टेस्ट करके देखथन एदे। मस्त लागत भाई, मटर हे। अब मांसाहारी रहिथे तो मांसाहारी करथन, लेकिन चलो खाथन ना जल्दी जल्दी, सकेल बटोर के पूरा हे करना हे। मस्त देखो पत्तल में, पत्तल में खाबे ना तो अलग ही मजा रहिथे। एला चाहिए नेट, जेठालाल देखे बर। वाह रे टूरा। संगवारी हो, हमन खाना पीना खा डरेन दे। अउ कुकुर ला हमन भात दे रहेन दे पतरा में, पत्ती में, अउ खाइस नहीं हे। हमन का रंगा? हमन का रंग बता ना? अनाथालय से भागे हुए कैदी हैं, गरीब हैं, उसको मुर्गी मटन नहीं खिला सकते, वो हम लोग के पीछे पड़ा था। चल भैया, हमर बर्तन धोही हमर नौकर साहब, अउ फेर पसीना पसीना हो गे। अब मुँह कान धोथन, कपड़ा उपड़ा पहिनथन, फिर मंदिर के दर्शन वर्शन करबो, अउ चलबो मंदिर के दर्शन वाला वीडियो घलो दिखाऊँ आप ला।